कहतनी अच्छा लागत तो बा हमारा कबो के भेंट हो इनकरे ऐसा एगो लड़की के बियाह भइल लड़का से ना भैंसा से एगो गजेंद्र भैया के पाड़ी भी पड़े से शादी कइले बिया। तनी एही जी तनी ठेहुनिया जाला। हां तनी हमरा क्लियर पोजीशन मिलाला। कृपया दूरी बनाए रखे। तोर कहे इतना छाती फटता के कैसे रोवे दे में खून बता हमरो दे में चुप पानी। चुप चुप के हम भैया अरे बाप रे भैया होने से इनका तबीयत खराब होता। हाँ भैया हुए कि भैया जी हुए अब ओकरा से पूछवाब के हुआ हो भैया हुए कि भैया जी हुए। भैया जी अच्छा हाँ तो चला अब ठीक बा। आदर सत्कार बा आदर सत्कार से बढ़ले भाई बा। ते मत हुआ उतार भवे या भैया जी भसुर के कहल जाला। उहे गजेंद्र भैया हां लड़की के शादी भइल बा ससुराल में गइल बिया। जब मर्द अंदर घुसल बड़े मेहरारू के जब घूंघटा उठावत है मेहरारू हाथ धइले बिया। अरे ते की राम अरे ते शिकायत करा दे रे बेटी पतो के रहन सी बेटी पतो के कर लूड़े ने यही लखा नैहर ससुरा में जेबे तई त कबरे पलक तो में तब परखंड उघारे हो जाई। साफ बोलकुए बुझाता रहते जब जे मर्द शैलेश भैया जब जे मर्द घूंघटा उठावत रे मेहरारू मर्द के हाथ धइले बिया। धइले बिया हो कहते कि ये राजा का कहतरू हो देखा ऐसे मत कर कैसे करी उलट के कि पलट के। अरे आज भर तो छोड़ दो कम से कम आज भर सबर धर। अरे पूरा जीवन तो बाकी न बा और जीवन भर के लाइफ इंश्योरेंस तो हमारे साथ भइल बा। पैसा कमा के लिए ओवर टाइम में तो ही जमा करिए बीमा। उसे का लेकिन आज भर एह मेहरारू के बात मान जाए राजा जी। मान गई हो मेहरारू बड़ी परेशान बिया आ कैसे कहतिया कि पहिला मिलन बा अजब आज लागे कि थर थर का पाता शरीरिया राजा चला चला तारा माई से कहत रे अरे नहीं हर के याद ये गोवल के सतावे तो नहीं बतोहरा अरे फिक्रिया ये राजा अरे नहीं बतोहरा फिक्रिया ये राजा ए सैया जी जनी घूंघटा हटाई हमारा लाज लगता कि राहुल नैना नसीला राउर राजा जी हो कि राहुल नैना नसीला दगबाज लगता। ए राजा जी देखिए बोला आज हम बड़ी दुखी में बानी। आज बाप भाई सब लोग के साथ छूटल बा मन बड़ा उदास बा। आखिर इशारा खातिर रौरे न हो बताओ काहे इतना बेचैन बानी। मेहरारू कैसे कह दिया कि राहुल अरे नैना नसीला राउर
हमारा नाच ना